संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। अभी मैं हूँ रेलवे स्टेशन मा अउ ज्वेलरी कलेक्शन मोर पार्ट 2 है ना, जेला मैं दिखा चुके हूँ। त मैं ओमा के आधा जो है बचे हवय, पार्ट 1 तो भेज डाले कल के, अउ आज पार्ट 2 ला, त वीडियो ला देखिहा अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा, ठीक है। ओकर बाद मैं दिखात हूँ जेला अभी मैं ह ले हवं, मतलब कमरछठ बर ले हवं। अउ फिर मोर बहिनी जो रहिस ना, मोर चाची के बेटी, त 15 अगस्त भी रहिस हे, ओकर बाद तो कमरछठ रहिस ना एक दिन बाद, त दूसरा दिन रहिस, तीसरा दिन रहिस कमरछठ। त ओला पहिली पहिना रहे, काबर कि ओहा डांस ले रहिस ना, त देखे हो 15 अगस्त वाले वीडियो में हम फोटो डाले रहे। तो वहीं कोटा से ही लिए रहे अपन मायके से, ये वाले कलर के मोला अच्छा लगिस ना, तेला मैं हा ले लिए हूँ। त ये मोर साड़ी मैचिंग भी आ गिस हे। और ऐसे भी मोला पता नहीं रहिसे कि मैं वहाँ ज़्यादा दिन तक रुकूँ करके, मतलब कमरछठ तक रुकूँ, ऐसे कह के नहीं पता रहिसे। एखर लिए मैं ज़्यादा साड़ी वाड़ी भी नहीं लेके गे रहे हूँ। बस तीन ठो साड़ी लेके गे रहे हूँ, है ना। तेखर लिए मैं ह, आप मन कहत रहा ना, नया साड़ी पहनना चाहिए कमरछठ में कहिके, दो तीन झन मन कमेंट करे रहा। त ऐसे कुछ नहीं होय, नया साड़ी पहनथे कहिके कोई जगह ऐसे नहीं लिखा हवय कि कमरछठ हे, हाँ, त नया साड़ी पहनना है ऐसे कहिके, है ना। त अउ हाँ, जेन मन गरीब रही, तेन मन कैसे करी, ओमन ला तो थोड़े ना नया साड़ी मिली, आय, त जो पुराना रहिथे, ओला ही इंसान पहनथे। ऐसे भी साड़ी नहीं देखत रहे, पूजा, मन से पूजा होना चाहिए, बस वही देखी। त ये रहा मोर छठवा ज्वेलरी, जेमा सिर्फ दो ठो लटकन दिए हवय, एक ठो अउ रहितिस ना त ज़्यादा अच्छा लगतिस। ए साइड म लंबा से रहितिस या फिर ए साइड म जितना छोटे हे ओतने छोटे पर रहितिस त ज़्यादा अच्छा लगतिस। ये हो गया एकर गला के सेट। और यह पर्पल कलर के ना जो है ना, तेन मोती है और ये सफ़ेद सफ़ेद के। और एखर कान के भी। ए झूमर ला निकाल दूँ तब अच्छा दिखी। अउ एमा के, नहीं जी, एमा के अच्छा नहीं दिखे इतना, लेकिन अच्छा हो दिखी ये। लेकिन ये मेर खाली हो जाही, तेकर से अच्छा है ना, रहन देथन जैसे के तैसे। अगर एखर झूमर ला निकालूँ, त मोला एखर कान के भी झूमर ला निकाले पड़े, ओकर से अच्छा छोड़ो, हटाओ, रहने दो। त ये हो गए, मतलब जो पहले दिखाया वो सब मीशो के रहिस हवय। अब ये है, त ये ह मैं ह मार्केट से खरीदे रहे, ऑफलाइन तेन में। और बाकी तो आप मन देख चुके हवा, फिर भी मैं एक एक झलक आप मन ला दिखा देता। तेमा मैं डाल दिया बाल वाले भी। ऐसने अच्छा लगता है मोला, बाल में लगाए में ज़्यादा अच्छा लगता है। मैं तो एक ठो ये दे, ये वाले नेक पीस, जेला मैं हा अपन सालगिरह रहिस शादी के, तो पहने रहे मैं। एखर मांग टीका, एक अलग सेट, सिंपल से। ये हो गए, अउ एकर कान के दिखात हूँ मैं, हाँ। ये देखो। अउ एकर मांग टीका। त ये हो गए। ये कौन सा नंबर वाले? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, ये सातवाँ नंबर के। अब आठवाँ नंबर के दिखात हूँ मैं। ये मन सब देख डले है, एक एक बार बस दिखा देता है मन ला। ये दे आठवाँ नंबर के है। ये हा मोला मोर जतका भी ज्वेलरी ना, तेखर सबसे ज़्यादा ये पसंद है भाई। मोला एला हर साड़ी मा, हर ये मा पहिने ल कही ना, त मैं नहीं, नहीं कहूँ, हाँ कहूँ। इतना ज़्यादा पसंद है मोला। त ये हो गए, अउ ये एखर कान के, ये दे। अउ ये एखर मांग के, है ना। अउ ओखर बाद एक ठो ये है गुलाबी कलर के, अउ ये है एकर कान के, अउ ये है एकर मांग टीका, सबसे हैवी वाले मांग टीका। हो गए। अब दिखात हूँ एक ठो लॉन्ग वाले। ऐसे है। और एकर साथ बस कान के है दे। बस, फिर एकर साथ मांग टीका वगैरह नहीं है। उसके बाद है, ओखर बाद है ये वाले, जेला मैं अपन हाथ से बनाए हवं। ओहा ना ऐसे नहीं रहिथे, ऐसे लगाए वाले, एमे मांग टीका रहिथे, त ऐसने वाले रहिस हे, तेला मोला तो लगाना नहीं रहिस हे, त मैं तोड़ दिए और तोड़ के गला के सेट बना दियो, सिंपल से दे, अच्छा लगत हे ना। एकर साथ कान के जो वो वाले कान के है ना, हरा वाले एक ठो, तेला पहिनथव। और सेम एक ठो मोर पास वैसने जैसे मांग टीका रहिस हे, तेला मैं हा गला के बना दिया हवे। एहो ऐसे वाले रहिस हे, ऐसे मांग टीका, मतलब ये ऐसे लगे रहिस हे, लेकिन एहो तोड़ के दे, तोड़े ताड़े कुछ नहीं है, मैं हा सिर्फ ए मेर हुक या लगा है देला, गला के बांधे के रस्सी ला, है ना, त बाकी जस के तस है। एहो अच्छा लगथे। एला मैं हा तीजा पर पहिने रहे हूँ, साल के तीजा में। अउ ये है एकर कान के बनाए हा ओहू ला। एमा के नो है, लेकिन फिर भी मैं हा यही पहिनथव। अउ एकर साथ है लटकन, लटकन, लटकन। कैसे कैसे फंस जाथे एक तो। ये है पूरे दैसे वाले, दैसे वाले। ये हो गए। ओकर बाद एक ठो है तो शादी के, जो शादी में पहिने होथे ना, मैं तो दिखा चुकी हूँ, तो फिर मैं खोलम नहीं, चाहत नहीं हूँ खोलना, लेकिन खोल देता हूँ। अभी मोर कुछ काम के नहीं आथे, सबसे हैवी। ये है एक ठो, एक ठो है लॉन्ग वाले, जेला मैं पहिन सकत हूँ, लॉन्ग वाले ला। कैसे कैसे हो जाती है? सलामे इश्क मेरी है ना, ऐसने लगाए वाले, लेकिन मैं हा नहीं लगाना, मैं जूड़ा में से खोच लिए रहे हूँ ना। अउ नथ इतना बड़े रहिस हे, तो भी बहुत सारा है, जैसे हाथ में पहिने के, है ना, अउ ऐसे मांग टीका रहिस हे, जेला मैं तोड़ के गला के बनाया हूँ, है ना। तो बस हो गए मोर ज्वेलरी कलेक्शन, है ना। तो कौन सा ज्वेलरी ज़्यादा पसंद आइस हवय, तेला कमेंट करके ज़रूर बताहा। अउ मीशो से जो मैं ज्वेलरी मंगाया हूँ, ओखर लिंक आप मन ला चाहिए त कमेंट करके ज़रूर बताहा, मैं ओखर लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूँ, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके ज़रूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।